त संगवारी हो, नमस्कार, जय जोहार। मैं आप मन के ओमी अउ स्वागत करत हूँ आपके अपन उघरा चैनल में। त संगवारी हो, ए कार्तिक पुन्नी के तिहार हमन लाहन दू झन बहुत परम प्रतापी ज्ञानी बबा, श्री श्री 959 श्री लड़ंगा महाराज। अरे एक कन तो रुक जा तो यार, कैमरा चालू होने वाला है। एकदम लकर्रा महाराज हो का यार तुमन ह, हैं? त माफी चाहबो आप सबो झन से। त संगवारी हो, आओ स्वागत करथन आपके अपन उघरा चैनल में दू परम प्रतापी ज्ञानी महाराज, बाबा लड़ंगा अउ बाबा भड़ंगा। त बाबा लड़ंगा, हमर बीच दर्शक दीर्घा मन मौजूद हे, जनता जनार्दन मन, ते मन जानना चाहत हे आपके बारे में। तो आपके नाम बाबा लड़ंगा कैसे परिस, तेला आप बताओ। ते नहीं जानत हस का बे मोर बारे में? अरे, मैं जानत हूँ, लेकिन हमर बीच मौजूद दर्शक दीर्घा मन जानना चाहत हे आपके बारे में। त जानत हस, त का कांदा बर पूछत हस? नहीं जानत हे, तो भाई खुदे बताही। ले रे भाई, मैं नहीं जानत हूँ, ले बताओ अब अपन बारे में। नहीं जानत हस, त तोर टीवी एंकर कोन बने? अरे, चेचका के निकाल साले रे, अब कॉलेज में मौसी पूरा काम में आए। साले मन दिमाग खराब कर दे। चल बे, चल भाग काम में। बार बार कहे हम मउहा मारे बर गठिया गांजा मत पिए कर। धर गांजा। चुप हो। चल पूछत ते बने बता ना। ले जी, का पूछत हस? पूछ। त बाबा लड़ंगा, बाबा भड़ंगा हमर बीच मौजूद हे। त हमर जनता जनार्दन दर्शक दीर्घा जो हे ना, ओमन हमर बाबा मन के बारे में जानना चाहत हे। तो बाबा लड़ंगा, आप बताओ, आपके नाम बाबा लड़ंगा कैसे परिस? हमन खुद भी बताना चाहबो बेटा कि हमर नाम जो है लड़ंगा बाबा कैसे परिस। वाह, भारी मेहनत लगेगा। एक दिन के बात है, कारी अंधियारी रात के बेरा, वाह, सार सार हवा चलत हे, जी, जी। वाह, झमाझम पानी गिरत हे, अउ चर्र चर्र बिजली कड़कत रहा। तब उही बिजली कड़कत में तब तुलसीदास रहे ते खटिया ला पर रटपटा के उठ गे, अउ तुलसीदास ला रत्नावली के सुरता लमाए लगिस। तब तुलसीदास रहे ते वह पानी झमाझम बारिश में रत्नावली जग चल दिस। वो रत्नावली गेट ला खोले, सामने में तुलसीदास। तब रत्नावली तुलसीदास ला कहे कि हे स्वामी, ये हाड़ मास बर अतेक मोह माया, अउ इही मोह माया ला ते कोनो प्रभु बर करे रहिते, तब आज तोर उद्धार होतिस। तब तुलसीदास कहे ते मोर आँखी ला खोल देस रत्नावली। तब तुलसीदास रत्नावली ला कहे, त बने करे वो रत्नावली, त बने करे या रत्नावली, नाम बगल तोर गली गली, त बने करे वो रत्नावली। ए बाबा, ए बाबा। का होगे बा? तोरो नाम बगरे गा गली गली, तोर बारे में बता। अच्छा, अच्छा, हाँ, त सुनो, मैं ऐसे नक्षत्र में पैदा हों, जेला आए में 5100 साल लगथे। अउ मैं ह ना पैदा तो नहीं होत रहे हों। त मोर दाई ददा मन ह 21.25 ठन, 21.25 ठन कारी कुतरी के बलि चढ़ाई। तब मैं जाके रोगही नक्षत्र में रात के दिन पैदा लेंव। अउ पैदा लेते ही लड़ंग लड़ंग, लड़ंग लड़ंग, लड़ंग लड़ंग रहिया धर लेंव। तब से मोर नाम लड़ंगा बाबा पड़े हे। लड़ंगा बाबा की, लड़ंगा बाबा की। त संगवारी हो, ये तो रहिस बाबा लड़ंगा के बारे में जानकारी। अब हमर बीच मौजूद हे बाबा भड़ंगा, तो हमन ओकर मुखारबिंद से जानना चाहबो ओकर खुद के बारे में। तो बाबा, आप बताओ, आपके नाम भड़ंगा कैसे पड़िस? मोर नाम भड़ंगा बाबा कैसे पड़िस, फेंक फेंक के बताहां, एको कन नहीं लुकाहां। एक दिन के बात, एक खड़ी मंझनिया में काम ले घर जात रहे हूँ, अउ थैली में धर रहा हूँ अंगाकर रोटी, अउ मोला 100 झन गुंडा मन छेक ली, वाह मार मारे, वाह मार मारे, भड़ा पीट, भड़ा पीट, भड़ा पीट। अउ ले दे के 99 झन मरिस, अउ एक झन बाचे रहा है। ते काय कहय, भागो दादा भड़ंगा आया, भागो दादा भड़ंगा आया, भागो दादा भड़ंगा आया। तब ले भैया, उही दिन से मोर नाम हे भड़ंगा बाबा। भड़ंगा बाबा की जय, भड़ंगा बाबा की जय। त संगवारी हो, आप मन देखो बाबा मन के कहानी इकरे जुबानी, कितना शक्तिशाली हे बाबा मन। त संगवारी हो, बाबा मन बताही कार्तिक पूर्णिमा के शुभ अवसर में कैसे पूजा पाठ करे जाथे, कैसे देवी देवता ला प्रसन्न करे जाथे। तो संगवारी हो, यहाँ हो चले हे एक छोटे से ब्रेक के समय, हमर मन साथ बने रहो लगातार। जय जोहार, जय washing powder Nirma, washing powder Nirma, दूध से सफेदी जो निरमा से आए, रंगीन कपड़ा भी खिल खिल जाए, सबकी पसंद निरमा, washing powder Nirma, washing powder Nirma. भैया ने दुकान से लाया, मम्मी ने कपड़ा काचने के लिए घोरा, फिर भैया का एक जूता भुला गया, मम्मी ने बहुत मारा। वॉशिंग पाउडर निरमा, फिर माँ पापा में लड़ाई हुआ, वॉशिंग पाउडर निरमा, फिर दोनों झन खाना खाया, washing powder Nirma, washing powder Nirma, washing powder Nirma. संगवारी हो, स्वागत है ब्रेक के बाद आप मन के अपन उघरा चैनल में। त अभी हम बबा मन बताही। अबे का तमाशा लगा के रखे हो तुमन बबा की? अरे थोड़ा सा तो इज्जत, इज्जत। त संगवारी हो, जानथन कार्तिक पूर्णिमा से जुड़े पूजा विधि के बारे में। त बबा आप मन बताओ, का जानथो पूजा के बारे में? पूजा मोर दिल के बहुत करीब रहिस। जब मैं पूजा घर जांव, त हमन मस्त हांसन, खेलन, गोठियान, बहुत करीब रहिस। लेकिन ये दरी जब मैं ओकर घर गेंव, त वो सकरी ला नहीं हेरिस। मोर जीव कतना कलपिस ओला मैं जानहूं। अरे वो बात ला नहीं कहत हन बबा, वो पूजा के बात नहीं करत हन हमन। कार्तिक पूर्णिमा में कैसे पूजा अर्चना करे जाथे, ओकर विधि के बारे में बात करना। अच्छा, अच्छा, ओला कहत हस। हाँ। हाँ। का का सामग्री लागथे तेन ला बता। ले लिख। शक्कर। शक्कर हवय? हवे ना, हवे ना। एक कन चाय बना देते कहत रहेंव बेटा, चुलुक लागत पी लेतेंव। तुंहर घर काकी ल बना के था, अउ आवय नहीं, गैस ला पटक के मइके भगा गे। बना दे बेटा, पी लेतेंव एक कन। अरे ले भाई, बना दे, वो पहली पूजा विधि बता दे। हाँ, त सुनो, मैं जइसने जइसने कहूँ ना बेटा, ओकर वइसने वइसने करहू, त रुपया पैसा तुंहर छानी परवर के टूटत ला बरसही। अब नहीं करहू ना, त तुंहर गुड़ा म खुजली होही। चुप। अरे यार, हमन यहाँ तुंहर चकल चौदसा सुने बर आन, तुम पूजा पाठ के विधि सुने बर आन। कहीं पूछत हन त साले अपन सेटिंग के बारे में बात करत हो, कुकुर माकर बरोबर हुदरीबादी होत हो तुमन, हैं? बता ना, बने बने बताओ, का का सामग्री लागही तेला? 1 किलो माछी के दूध अउ सात ठो कारी पोई के गार अउ 2 किलो भुसड़ी के हड्डी, ओतना जोरा करके देवा, सुआ करे जाबो। चुप बे साले ला कर्रा। ते चुप बे। साले ते मोर चेला हस, मैं तोर चेला बे। अरे यार, तो संगवारी हो, बने रहो हमर मन के साथ। यहाँ लेबो एक छोटे से ब्रेक, अउ ब्रेक के बाद हमन बबा मन से बातचीत करवाबो। आप मन ला जो भी बात करना रही कर लू, तब तक के लिए बने रहो हमर साथ। जय जोहार, जय छत्तीसगढ़। मेरा नाम रुद्र है और मैं अपने कालेपन से बहुत परेशान था। मेरी एक भी सेटिंग नहीं थी। एक दिन मेरे दोस्त ने इस क्रीम के बारे में बताया, इसे लगाओ और गोरा हो जाओ। देखो, उस क्रीम को लगाया और मैं आज खलखल गोरा हो गया। और देखो, आज मेरे पास घर में पूरा गोरा सेटिंग। संगवारी हो, नमस्कार, जय जोहार, स्वागत है एक बार फिर आपके अपन उघरा चैनल में। तो लाइन में हमर मन साथ अभी जुड़ने वाली है दुर्भागा बाई जी, स्वामी जी से बात करना चाहथे, सवाल जवाब करना चाहथे, तो फिर चलो बढ़थन आगे। हाँ बाबा, प्रणाम गा। हेलो। मैं दुर्भागा बोलत हूँ। हेलो। हेलो। तैं हेलो हेलो कहे। हेलो। तैं हेलो हेलो कहे, मैं हाल गेंव रे। का मोहनी डारे ते, मैं तोर मया मोहा गेंव रे। हाँ, दुर्भागा बाई। रोगहा, मैं तोर बाई हरों, तेकर मोला बाई बोलत हस? वइसे मैं नहीं कहत हँव। ले बता भाई, तोर का समस्या तेला? बाबा हा एके मिनट में ओकर सॉल्यूशन बताही। अरे बाबा, मैं ह ना अभी तिहार बर मछरी साग रांधहूँ, तेकर एक विधि बता देतेव का कहत रहेंव। सबसे पहिली बाजार ले लानबे मछरी। हाँ, बाजार ले लानहूँ। अउ अच्छा ओला धोए के बाद तेल में तल देबे। हाँ, हाँ, हाँ। तेल में तले के बाद ओला अच्छा से सील लोढ़ा में पीसबे अउ ओतका जाड़ जाड़ लाड़ू बना के ओला छानी में सुखो देबे। तहन? वत चनचनाही घाम में सुखा जाही नहीं, त नीचे उतार के वो फेर सील में पीसबे भाई। हाँ, अच्छा, अच्छा। तहन ओकर बाद फेर लोंदी बना के वत छानी में सुखो दे। फेर सुखाहूँ का? तहन वो सुखाइस नहीं, तहन ओला निकाल के घुरुवा डहर फेंक देबे। तहन उही डहर ला वो मरहा कुकुर आही अउ वो खाही। हाँ। तब वो कुकुर ला तुमन ला मार के खाना हे, तब बनही तुमन बनौता बेटी। हाँ। गलत बतात हे दीदी, उसने मत कर दे हो। अरे यार, संगवारी हो, नमस्कार, जय जोहार। कोई वीडियो नहीं बनाया, आपके बारे में, देख के साले मेरा दिमाग खराब हो गया। अब तुम